जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म मंकी पॉक्स नई, संदिग्ध छात्र के जांच रिपोर्ट आइस नेगेटिव, शरीर के दाना घलो सूखिस, अस्पताल ले दिए गइस छुट्टी। आईपीएस ट्रांसफर म रायपुर के आईजी ओपी पाल हटाए गइस, बीएन मीणा ला मिलिस जिम्मेदारी, 3 महीना पहले हुए रहिस ट्रांसफर। रायपुर ले गुजरे वाले 20 ट्रेन फेर चलही, इलेक्ट्रिफिकेशन के कारण रद्द किए गे रिहिस हे नागपुर रूट के ट्रेन। पीएम मोदी आज करही मन की बात के 91वां एपिसोड, सुबह 11 बजे ले होही कार्यक्रम। यूपी म सीएम योगी आदित्यनाथ आज अयोध्या जाही, राम जन्मभूमि मंदिर म करही दर्शन पूजा। मुंबई के संजय राउत के घर के बाहर पहुंचिस समर्थक, ईडी बीजेपी के खिलाफ करत रहिस नारेबाजी। जम्मू कश्मीर म सुरक्षा बल ह बारामूला के बिनर इलाका म एनकाउंटर म एक आतंकी मारे गइस। कॉमनवेल्थ गेम्स म दोपहर 3:30 बजे भारत अउ पाकिस्तान के महिला क्रिकेट टीम के बीच मैच होही। कोलकाता के पार्थ चटर्जी अउ अर्पिता मुखर्जी ले आज फेर ईडी दफ्तर म होही पूछताछ। भारतीय मेंस हॉकी टीम कॉमनवेल्थ games म घाना के खिलाफ मैच ले अपन अभियान शुरू करही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।